सेना राम राम, जय सेवालाल, तम देखरेच वॉइस बंजारा टीवी, म तमार रवि राठोड। तो आज मार हात्या झलमेले छो कन काई को तमेन सेन मालूम वेगी छ। ई आपणेरो सेवा भाया आपणेन वाट वतागो जकोन केसुलार फूल छ। केसुलार फूल कतो गोरमाटीमा प्रति वक्कलुन मालूम छ। जो ई केसुला फूलेन गोरमाटीन काई संबंधम छ कनन कतो सेवा भाया, सेवा भाया, भाया गडेती अन सेवा गडेती गावडीन लेलेन ओर लदणी स्टार्ट कीदो जना। सेवालाल महाराज लदणी लेलेन आरो जना, पाणी पड़त जना घुरलेर झाड, हनु तड़को मारो जना उंदाळेर दाडुमा, ई तम देखरे जकोन लार केसुलार झाड छ, मार हात्या झलमेले जकोन केसुलार फूल, ए झाड हेट ब्यासन, कसन कतो ए झाड हेट ब्यासेर प्रत्येकता काई छ कतो, अब तम चुट्टू देखे वचो, अडवी सारी सुकान भट छ, कत भी कति हरो जकोन छेई, से सुकान भट छ, तो वो कतरा सुकान भट रतो, केसुलार झाड कतरा कलरफुल गा, वो झाड देखो तम, एक पान छेई ओर ऊपर, फूल कतरा अंदंगा, चुट्टू से सुकागी जकोन अडवीमा, कतरा कलरफुल गा, कतरा जग जग झांकरो छ झाड देखो तम। एर हेट ब्यासन सेवालाल महाराज आलोचना कीदो कच। मार गोरमाटी आवा जको पीढ़ी, आवा जको दाडू, ई गोलकोंडा कोटा पर आपणेर धोळो झेंडा झूलिया। केसुलार झाड़े ऊपर कतरा फूल छ को, कतरा रंगेती फूल छ को, हनु मार गोरमाटी फैलिया कनन केगो छ आपणेरो गोरेरो देव सेवालाल महाराज। तो आज तम देखो, गोरमाटीमा काई काई व्यत्यासम छ, गोरमाटीमा कतरा कतरा पॉलिटिशियन्स तू कतरा म कतरा कन केरे जकोन दाडुमा आज सेवालाल महाराज 280 जयंती काल विजयवंतंगा पूर्ति करलेन आज गोरमाटी मुनाग जारे छ। जो आवा जकोन वर्षे लगू से गोरमाटी एक वेताणी कुणसी गोरमाटीने काई आपदा आवच कतो से एक वेताणी एक अड़गु मुनाग चालनु। हनु ई केसुलार अजी आपणेन चाला दग्गर संबंधम छ, रास ढैं संबंधम। काई छ कनन कतो आपण गोरमाटीमा आपण होळी रमाचा। तो अब होळी आरी छ सवार, होळी रमाचा। ई होळी स्टार्ट कीदे कतो गोरमाटी सिंधु नागरिकताती होळी स्टार्ट कीदे छ कतो गोरमाटी छ। कोन्नी एरिया एरियालेमा डिफरेंट डिफरेंट गा होळी करच। ओमा येन केसुलान काई वासु, होळीन येन काई संबंधम छ कनन कतो। अब तो मोत्तम केमिकल दिगराई छ, केमिकल कलर्स। रंगु रंगु कलर्स, वो कलर्स एन बूसलेन आपणे जीव हाळ करलारंचा। काई को कैंसरलु आवकुरच। जो आंग प्याना दादी दादा काई करते ते कतो, ये केसुलान होळी रमजेर 4-5 दाड़ेर आंग ये केसुलार फूल हनु तोड़लेन, ये केसुलार फूल, एन हनु तोड़लेन, एन गाळच, एन गाळन, होळी रमा उंदाड़, एन काड़न, उमा उ रजोकोन पाणीती आपण हनु कूकन कतो अब बूसले रेचु कोनी आंग होळी कजोकोन। आंग गमतेती रम्मन, गमतेती वाते, एक एक गीत, आपणेमा सिंगर्स कोई वेते कोनी। आपण ये केसुलार ऊपर सॉन्ग, एन देखन सॉन्ग दिगराव आपण बायलोकेन। जो एमाती आव जकोन वो रंग, वो सेवालाल महाराज कलर्सेती काकुंडा, सेवालाल महाराज केगो जु, एन चार दाड़ गाळन, एमाती आव जकोन लिक्विड एन कलर गा यूज करन होळी रम्मच। दिटो का कतरा दग्गर संबंधम कुणेन कनिबेट, कुणसी साइंटिस्ट कनिबेट कैन? आपण गोरमाटी दिटो का ये केसुलार फूलेन हनु यूज करले वचुकन। हनु तड़केर दाडुमा आपणेर तांडुमा गावडी गोरली लेलेन, गावडी गोरली चलाय, लदनी कतो चरायन जावकुरच। जो उंदेन तड़को लाग जावच। उंदेन तड़को लाग जना ये फूलेन तोड़न, सुकान, एन पाणिया, एन सुकाव जकोन मंचिगा कूटलेन, पाणिया घालन पिय केल, कस्यको तड़को रेद, एम्मटे दगर जावच। एन कतरायको औषधालमा यूज करले वच आपण, केवलम आपण गोरमाटी मात्रम यूज करच एन। जो सेवालाल महाराज केगो जकोन वातेन, ओर सपनेन पूर करेन, अनि केसुलार फूलेन मुनाग ले जाय वासु, हनु आरी जकोन सवार होळी पंडगान कोई केमिकल कोई यूज करो मत। दयचेसी वो केमिकल आपण जीवे पर पड़तो, आपण मुंडे पर पड़तो, आंकिया पड़तो, आंकी दगर जावच। मुंडेम पड़केला, ओकवेला वो केमिकल अत घोगे थे चुंटकेला कतरा प्रॉब्लम वचको, फैमिलीन केन इब्बंदी घालो मत। दयचेसी से मारोड़ी तमेन म विज्ञप्ति करले रचु, ई केसुलार फूलेन तम यूज करो, गोरमाटी सेवालाल महाराज केगो जकोन ओर वातेन तम मुनाग ले जावणो, हनु कत भी रकेला तमार तांडु साम, हनु केसुलार झाड़ कति दिखाव केला, ओन तोड़लाव, ओन गाळो, 4-5 दाड़ेर पच्च, अन ओन वेताने तम केमिकल गा यूज कर, ओन आपण होळीन यूज करलेन, ओतीन होळी रमलेणो कन मारवड़ीती तमेन म विज्ञप्ति करलेरो छूं। चिवरगा सेवालाल महाराज केगो जकोण वातेन कोई भूलेर छेई कन म तमेन सेन विज्ञप्ति करतो। हनु सेवालाल महाराज ये झाड़न देखन केगो जकोण ये झाड़ेर नाई मार गोरमाटी फैलनु कन केगो जु। हनु आव जकोण दाड़ूमा भी आपण गोरमाटी कंपल्सरीगा एट्टी परिस्थितिमा काई भी वेद, तम कुणसी पार्टीमा रो भियावो, दयचेसी गोरमाटी से एक वेताणी ओद गोलकोंडा कोटा, उ दिल्ली कोटा पर ई सेवालाल महाराज केगो जकोण हनु मार गोरमाटी हनु झुलनु कन केगो जु, ये झाड़े नाई आपण गोरमाटी फैलनु, आपणे राज आवनु, आपणे राज्यम आवनु, आपण गोरमाटीन एटुवंटि कायन कष्टालु नी आवजु देखलेनु कन मारवड़ीती तमेन सेन विज्ञप्ति करतो।